कमावे लगा जाए यही खातिर के रखले गइल बा। तो चलते चलते दो लाइन में हनुमान जी के गोर लागले के बाद तब तक ले नृत्यांगना उपस्थित हो जाई हैं। हनुमान जी एगो ऐसा देवता है बाबा शंकर जी के परिवार से ही हो काई शंकर जी के अगर हमारे उधर यहाँ के मानल गइल बा तो महादेव आइने महावीर किसे कहते हैं? किसे? जो एक वीर को मारे उसे वीर कहते हैं। जो एक वीर को मारे उसे वीर कहते हैं। जो अनेकों वीर को मारे उसे रघुवीर कहते हैं। जो रघुवीर को भी अपने बस में करके रखे उसे महावीर कहते हैं। अरे तो हे हनुमान जामवंत जी के कहला पो हरे तूफान के समुंदर के पार जो बगैनी है हरे तलंकनी के मार दिहनी लंका के जार दिहनी अरे तमान के पसंद फल तूर तूर के खैनी बात तो समय के हो जना बेरा लक्ष्मण जी का शक्तिवान लागल बा रामा हेलो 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 देखी हो ये भैया हनुमान जी के दरबार में लड़का पहुंचल बा कलश के मालिक कथी कुछ मत दी वही जले हम ना कह केहू तो कुछ न करे खाली खाली पानी दे दे खाली बस कुछ काम कहलो बिना बिगड़ेला। परमेश्वर चाचा हां जी जैसे मोबाइल किनली 50,000 के हां जी जियो के सिम लगा दे 500 के आ महीना दिन 349 के अगर रिचार्ज ना होके तो मोबाइल से कोनो फायदा बा? ना कोनो फायदा नहीं है। फायदा कौन चीज के बा? कौन चीज के? दुइए गो काम के या तो गेम खेल सकता नहीं ना तो टॉर्च बार के मैदान जा सकता नहीं ओ करे के सोच ना कह सकला डायरेक्ट बोलेला शुद्ध भोजपुरी कहले। तो वैसा ही अगर 10-15 हजार के दुआर को आ गइले हां तेजू भैया हेलो 5-6 हजार के खुदरो करा के रखे के चाहिए। हां जी जनतनी का है 82 लोग के रिचार्ज हो गावत में 10-20 मिलत रहला न त हमनियो का मन बना रहला के दुगो बढ़ाइए दो आ गावत समय में प्रोग्राम में पैसा ना मिले न मानो में सोचिले का हो प्रोग्राम में जमत नहीं खे का ओनेरे टूर लेखा चिल्ला लेकिन का अपन दुआर हो। हां एक बार लाद दिया रुआ गाड़ी में रुपया हंस खाती कह देने हनुमान जी के दरबार में लेके पहुंचल कलश की बाबा रउआ बारे में का बखान करे के हो। लक्ष्मण जी का शक्तिवान लागल सारा बांदरी सेना भगवान राम सहित आंख से झरझर लोर गिरत रहे कि लक्ष्मण के प्राण अब बाची ना। जब महावीर जी सुनले कि लक्ष्मण के प्राण बाची ना भगवान राम का लगे जाके खार भइले कहले कि अगर हनुमान का जियत लक्ष्मण के प्राण चल जाए तो हनुमान का जियला के धिरकार बा। पैसा ले ली पैसा आ गइल बा आवत नहीं अपना खानदान में आ जा। चाचा जी की तरफ से आशीर्वाद आइल बा 20 गो हमरा के 20 गो रउआ के अगर बरौले रहले तो 10 गो इनका के तही अपने हमनी जाई से उठ के तही हनुमान जी चलल बानी धवलागिर पहाड़ पर से सजीवन बूटी लिया देखती भैया की ना रहे द बबुआ लड़का के के बाबा एने दे दी ठाकुर जी अरे के रउरा बलबू तावा के यही गीतिया के ठाकुर बाबा अपना अंदाज में गौल हर
बड़े ही सुंदर लयदार हमने के बड़का भैया तेजू बाबू भाभी मुखिया प्रत्याशी हजारों हजार रुपया के पुरस्कार दिले बानी। माता रानी से नहीं हो रहा करो कि हई भाभी जौन लगता प्रत्याशी का पहले एकरा के हटा देवे के बा। अरे रुपया लादे खातिर हुआ जाए एम्बुलेंस बुलावे के पड़ी महाराज। भाभी का लगे तुरंत वर्तमान लग जाए तो ओहो भाग हो जाए। रहु रंगाल बेतावा के दिया सतवा हो पवन सियारा हुबर के दूतवा ओ पवन सियारा हुबर के दूतवा ओ पवन के भगवान राम झरझरवा तनी हनुमान से कनी के हनुमान कहीं सूर्योदय हो जाई तो लक्ष्मण के बचावे ला धरती पर केहू वैद नहीं खे आ ना कोनो दवाई बाई तो हनुमान जी रउआ कहनी का तो धावला गईनी रात सजीवन लईनी हाथे हाथ रात सजीवन लईनी हाथ हाथ धावला गईनी राते राते सजीवन लईनी हाथे हाथे सजीवन बूटी लियावे खातिर जब हनुमान जी पहाड़ पर पहुंचले तो हनुमान जी चिन्हत रहले कि हई सजीवन बूटी हो लेकिन हनुमान जी कहले का पूरा धावला गिर पहड़वे उठैले आ रामा दल में हाजिर हो गए। तो कुछ बानर लोग देखलस तो कलस के देखलो हनुमान के देख लो लगले अब बोले फाटे लगले बूता देखावे अब लगले जनावे कि हम बलवान हई हनुमान जी वो लोग के हंसाल का सुन के कहले कि बबुआ अभी तारा लोग बुद्धि में कम बा अभी बुतरू बारो हम गईनी है दवाई किने खाती तो दवाई किने खाते गईनी है तो एक खोराक ले आती चाहे दो खोराक ले आती लक्ष्मण जी ठीक हो जाते फिर तो दुश्मन दल से हमला होइबे न करी फिर केहू बीमार पड़ी चाहे चोट लगी तो सोचनी है कि एक दो खोराक दवाई का किनी मेडिकलवे ले ले चले कि वही जा दवाई सुई सब कर होत रहे। आ जब गईले लंका नगरी में सुखेन बैठ के लियावे खातिर तो डॉक्टर साहब खाना पीना खा के आराम करत रहले हनुमान जी पूरा हॉस्पिटल में उखर ले पहुंच गई। तो पूछल सलो कि हनुमान डॉक्टर साहब के लेके आवे के कहल गई रहल हॉस्पिटल काहे ले अइल हो कहले कि तार लोग का बुझात नहीं खनु दुश्मन दल के डॉक्टर हो अकेले आई तो कही कि कबो आला छूटल बा तो कबो सिरिंज छूटल बा कबो कही कि थर्मामीटर छूटल बा रात में घुमाई थी ऐसे हॉस्पिटल में टंग ले ली है कि कोनो बहाना ना मरी है। हर पथला गइला राते रात सजीवन लइला हाथे हाथ रात सजीवन लैला हाथ हाथ अरे राम नाम के धोती रे गामछा
धोती राम नाम के गमछा रामे नाम कुरुतवा हो पवन के पुतवा तो सिया रघुबर के दूतवा हो पवन के पुतवा चलो सिया रघुबर के दूतवा हो पवन के पुतवा नारा सिया जब भगवान के नाम बोले चल निर्दंगना हाजिर होकर जल्दी बढ़ा दी अरे तब बोला